अरे, घेर हो गए, घेर। बोल बाला पड़्या रे, और ये पटक देने रही ना। अरे चाचा, तन्नै आच्छी ढाल बेरा है, क्या हालत हो रही थी इसकी? अरे मन्नै, मर जा किते। अरे मन्नै मारोगे क्या तुम? छाती में खड़े कर दिए इसने। सौ बार समझा रहे, मूत ना पिया कर, ना पिया कर। अरे। मानना कोनी जमा। ओए बाबू। तेरा डोका काट दूं मैं क्या? तो मैं तो पड़ा रे। कोन्या पी जा भाई, कोन्या पी जा। अरे गलत क्या? तेरी आसंग ना हो तो छोड़ दे, माफ कर लूंगी। हाँ, इसकी भी आसंग ना होगी, तेरी भी ना होगी मेरे ख्याल में। दोनों टाइम पास करण लाग रही, तन्नै शर्म कोनी आती? माँ, एक छान्नी काटी है। छान्नी दो दो दिन ही काटा करें, हैं? तो माँ। ए, वा ज्वार मुड़ी पड़ी थी, या पकड़ा दे थी, मैं गेरे ला दूं थी। मरती कोना काम करती, अर ओडे लेण की जरूरत ना है। जाके ना एक कप चा बणा, मेरे सिर में दर्द हो रहा है। कोई बात ना, अरे ना, मैं गेर लूंगी तो। रेखा है भीतर, रेखा भी बनवा। क्यां तै बणा लेगी रेखा? क्यां तै ला रखी है तू? ले। सॉरी, ते काम करण की जरूरत नहीं है, बता दी है तेरे ते। जाण लाग रही जो, जा बेटी, बणा। घणी मातण बणन की जरूरत ना है, अर बीच में बोलण की जरूरत। अरे, इसा है बेबे, टूक खा रही है, आराम तै काम करे, अर काम करती है रे, बीच में टांग में तड़ाई आज तो पाछे। बेबे, बहुआं नै थोड़ी प्यार प्रेम तै बोल्या कर, तेरी की तरह बखड़ा कर नहीं बोल्या करते, हैं? इन्हां नै काम करणा है, बता क्यों तरारा ठा रही है? 2 मिनट आगे, 2 मिनट पाछे, कर लेंगी अपने आप। अच्छा, तू मन्नै न्यू बताओगी अक बहू पै क्यूकर काम करवाणा है, अर काम मन्नै करवाणा है, वो बहू मेरी है। अरे, अरे, कितनी अकल है। बोले, क्या होया भाई? तू बोल बाला रे। मान जाओ। ठीक है। अरे, कड़ा। तेरी बेइज्जती करवा ली तन्नै जगह जगह पड़ पड़ के ना। कड़ा है ये। ठीक सै। अरे संजय, क्या होया है? मुकेश? आप वीडियो तो देख ल्यो हो, पर शायद चैनल सब्सक्राइब आपने नहीं करा है, तो एक बार चेक कर ल्यो। जो सब्सक्राइब नहीं होया है, तो इब कर ल्यो और अपनी RSS movie की इस छोटी सी फैमिली का हिस्सा बन जाओ। पटक दे इसनै, पटक दे। ये लिया चाचा, किसी ट्रक के नीचे आ जाएगा ना, उस दिन मेरा बैठ जाएगा। सही काम हो जा, आ जा तो। पड़ जाएगा यो। हाँ? देख इसकी क्या। छोरा, पड़ जाएगा। गेर दे ना मेरा भाई आड़ै। गेर दे, हाँ? के मैं डांगर सै। हाँ भाई। हाँ? इतनी पिया कर रखे। अपना जा, मैडम। आपे आ जा रे। को ट्रक ऊपर को उतर जा रे तेरा। बेटा, क्या बात है? क्या होया? हाँ, इब इसके लाड लड़ा ले। तन्नै बेरा कोनी के हो रहा इसका? अरे इसका बास आओ, मत देख, छोरा भला हो, उठा ले आया। इतना मत ना डांटे, छोरा स्याणा हो रहा है बे। स्याणा हो रहा है, स्याणा आले काम तो कोन्या करे इसने, हैं? ओड उम्र में, अरे इतनी दारू, अरे के करके छोड़ेगा तू? कित्था रहियो? ए, कित्था हो? तन्नै क्या मतलब है? लाग रही फालतू जबान लड़ाने। तन्नै अपने का बेरा रह कित रह है यो? 24 घंटे लितरे का लाग्या रहियो। अरे बे ठीक के तो कह सै, और कोई गाय जा रही सै, फिर ठीक रह रहे। हाँ, सारी ठीक लागेंगी तन्नै तो इसकी कही ओड़े। चाचे कपिल का फोन आया था मेरे धोरै, उड़ै रोड के ऊपर पड़ा था, कोई सा भी साधन दरड़ जा इसने। नू क्या ने बेरा, फिर हाँ। बोले इस आड़ गेर के तम ने। तो यार बाखा काढो, हाँ, क्योंकि मैं दरड़ जा इसने। ए बेबे, कुछ ना कहते, समझा ले तेरे ना। Get out. अरे घणी बेर ना ले, मैं तन्नै ठीक कहूँ सूं। तू चुप हो जा, बता दी है तन्नै। यो देख ले, देख है, देख ले काम इसके। हाँ भाई, तेरे पांच चार पाड़ दूं के तेरा, पाड़ दूं। क्या ज्ञान है? हैं? लाग रहा। दुनिया के बड़ा काम करे, सुतरी डाल है। कमाए खा सही, मार लग बेरा कोनी, एक दारू ही दारू दिखा सै। ओए, मेरे बाबू। ससुरा ने। चुप हो। बेटा। चुप हो। एक बात बता, मैं छतरी माणस काम करूंगा के? बेटा। नौकर चाकर काम करेंगे अपने। बेटा। राजा छोरा सै। नौकर चाकर काम करेंगे इसके। मत पिया कर बेटा, दारू मत पिया कर मेरा बेटा। आज फिर पी के आ रहे हो आप? हाँ, हाँ। तू और आ जा, तेरी और कसर थी, इब तो रामायण निमटी आड़े तै। अलमारी में रुपये धरे थे 2000, वे आप लेके गए हो ना? हाँ। क्या खातर? फिर चोर कोन्या मैं। अपने घर ते ले गया। हाँ। बता के बात होगी? रुपये मेरी माँ ने मेरे ते दे रखे थे। हाँ, तेरी माँ तो चेक काट काट दे है। दे रखे थे। बहू क्यों ले गया? नू बता दे ना। बहू चेक मेरी। कटड़े। ओए बाबू, बहू मेरी। फालतू बोल रहा है, हैं? फालतू बोल रहा है। फालतू मारी है। तू इसका क्यों मार रहा है भाई? हैं? मैं अरे, क्या तेरा? फिर यार भूख नहीं अड़ा। खड़ाई है। बकवास कर रही। मेरे छोरे का हाथ नहीं ला देगा। तू कराओगी ना। मारो जी तन्ने। हाँ। मन्ने तो मार ए देगा जी तै तू। चल ले तेरी। अपना काम कर ले ना, क्यों मुंह लाग रही? ना लगा देगा, बढ़िया लगा ना, छड़ूंगा लात के। बेंत दे दे मन्ने एक तू बार। मेरे लेण लाग रही, मैं कहंदी क्यां तै कोनी इसने। मैं कहूँ, सारा कुणबा लाग लो गैल इसके। अरे या रांड है ना, या करावेगी नास, मन्ने बेरा सै घर का। तू मर जा। हाथ ना ला दिया, ले बता दी है। ए बेटी, कर ले काम। शांति तै, शांति तै। निकम्मा सा किधर मार भी खाए जाओ, इनका धंधा भी पीटते रहो। दारू दिखा सी ना। के अच्छा मेरे का समा हुआ के? डट जा। मारी रे, मारिए। छोरे का हाथ मत लगाओ। सासू का मारूंगा, देख ले, फालतू बोल रही दाड़ा है। 24 घंटे के माँ बेटा के पाछे लागे रहे सारा लेंडा। आगे चश्मे बना गया सुपरिटेंडेंट मार पया। मुकेश, क्यों ल्याओ था ठा कै नै? कह के बैठा के ल्याओगा कि मैं ना होनी जाणी, ये न्यू गाल दुपड़ देंगे। इसी भलाई न रहण दे बेटा, पड़्या रहण दे। बात भलाई की कोनी माँ, बात परिवार की सै। ये बाहर क्यां नै थोड़ी ना बेरा, अपना घर परिवार में के चाल रहा है, के नहीं चाल रहा है। इब एक बात है, मेरे धोरै कोई फोन करे है अर फिर भी मैं इन्हें ठा के नहीं ल्याऊंगा, के कहवेंगे लोग? सारा गाम नै बेरा पाट जाएगा। न्यू दिखेगा न्यारा ए कि देख ना, ये तो भाई भाइयां की बणदी अर ना इनके चाचे ताऊआं की। तेरी बात नै मैं समझूं हूँ, पर अगली तो ना समझदी। वा तो न्यू सोचै है, अक इसका छोरा श्याह बणा है, मेरे नै घरां ल्या कै नै। ठीक है, या बेरा ना के कहती, के कह जाएगी, इसकी जुबान टूट रही है बेटा। तो ये बात तो माँ चाचे नै भी सोचनी चाहिए। एक तो इसका ब्याह करवा दिया, न्यू बता खर्चा ए बढ़ाया। अरे है। के ब्याह करवा दिया, वा बिराणी जाई दुखी कर राखी है, हैं? इसतै बढ़िया तो ना करवावै ना तो ठीक था। तो हैं? जिद्दे तो कहूँ मैं, खामखा खर्चा ए बढ़ा है, काम थोड़ी ना करे है किमे। इब सारे दिन वा काम करी जा अर फिर भी उसनै हाथे में काटण नै होए रहे हैं। मेरे बरगी बोलै है तो फिर ऊँ सुणाण लाग जा, मेरी बहू नै न्यू सिखावै, मेरी बहू नै न्यू सिखावै। तो बेटा चुप रहण में भलाई है। परसों देख ले, चाचा नै खेत में भेज्या था यो, उस सिरी के पाछै पड़ रहा है, एक बोतल मंगवा दे, एक बोतल मंगवा दे। न्यू होया करै भाई माँ, उन्नै मेरे धोरै फोन करया, न्यू ले भाई मेरा पैंडा छुटवा दे। कर्जा चढ़वा बैठेंगे और किम्मे बात कोन्या। ये भाई यो मर्द माणस है, इसनै अगली किम्मे थापती ए कोन्या। तो भाई माँ कम तै कम न्यू तो देखणा चाहिए, जो मजदूर अपणे धोरै लाग रहे हैं उनके पाछै यो लागण लाग रहा, आच्छी बात सै? भाई इनका सौदा मेरे तो समझ तै बाहर है। जा किमे काम नहीं करे ना भाई माँ, खेत खेत का सारा काम चलाऊं तो ये बढ़िया तरीके तै हो जा, पर ना ये तो ये खेत संभालदा। कौन है? करते तो कोन्या, हैं? इब यो आदमी है, यो मर्द माणस है, यो कित कित हांडैगा भाई? अर जब मैं मंडी कह दूं किमे, तो न्यू कह है, मेरे लोग तै किमे कहण की जरूरत नहीं, हम तो बेटा बोलण के भी कोन्या। क्यां नै दुख दुविधा में पड़ै है, ठीक सै, हाथ जोड़ लिया कर। कोई ना माँ, मैं तो संजू धोरै जाके आऊँ था। जा आ। देखिए, मेरा फोन तो तोड़ दिया भाई माँ इसने। हाँ, ये भी लिया था यो तो। या डिस्प्ले तोड़ दी और खर्चा करवा दिया। यो ठा के लाया ना इसने, यो पाछा टंगे टंगे बोतल पियो भाई माँ। मैं फेंकू जब चाचा न्यू कह, रहण दे, बोतल तो पड़ी रहण दे इसकी, फेर जागा ठेका पे। चाचा के आप नाक में दम दे राख्या है। एक आधे कह्या करै, मर्द की भी किस्मत माड़ी हो है, लुगाइयां की ओड़ तै भी अर बाळकां की ओड़ तै भी। कह धीर मन्नै कोनी आऊं, के करेगा आड़ै आके? अच्छा, इब तन्नै लुगाई दिखण लाग्गी, इब तेरी माँ रांड मरगी, गेर ले ऊपर लत्ता। देख्या नहीं सा। अच्छा, मैं भुंडा बोलूं हूँ। मेरी बात सुण ले, भुंडा तो मन्नै बोल्या ए ना है। जब मन्नै भुंडा बोलणा चालू कर दिया ना, तू और तेरी माँ वास्ते भुंडे लागोगे। हाँ, अच्छा, घणा स्याणा मत ना बणे। अर तू के रोज की रोज नए नए नंबर पै तै फोन करया करै? यो नंबर भी ब्लॉक मारूं हूँ। अर आज के बाद जो तन्नै फोन करया है ना किसे के नंबर पर तै, नंबर आले नै घर तै ठवा दूंगी अर गैल तू घसड़ेगा। हाँ, तू के मानै है? तो धेल्या का आदमी कोन्या, ले जाएगा ये लुगाई नै, पासंग सै तू मेरे। ए भुंडी शक्ल का बख्तावर। ए, आहो, आहो, दिमाग खराब करण की जरूरत ना, धर दे इस फोन नै, अर बोहड़ के मिला मत ना दिए। देख्या नहीं सा, गंदा आदमी। सुणै सै के? हाँ, के कह था? के कह था कि बटेऊ का फोन आया सै, अर वो छोरी लेण खातर आवैगा। छोरी लेण खातर आवैगा? क्यां तै आवैगा? अरे क्यां तै, तू भी न्यू बोलै सै, वो छोरी नै भी आच्छी आच्छी सुणाई, क्यों सुणाओ बटेऊ तै? सुणन जोगा है, जै तो सुणी है उसने। किसने के सुणा दी? उस बटेऊ का फोन मेरे धोरै आया, तन्नै गाळ दी उसतै। फिर दूंगी, गाळ देण जोगा सै अगला। इतनी बड़ी होगी। बूढ़ी ढंड के ब्याह दी बाबू, तन्नै शर्म तो आई कोन्या? बेटी, इसनै तो धन दिख गया, इसनै जोड़ा ना दिख्या, नाटूं थी मैं। सारे काम ठीक सैं छोरी, और फालतू ना बात करया कर तू, बढ़िया कहूँ सूं। बताऊं, छोरे का और छोरी का पाछा लागण की इतना जरूरत नहीं है। ढंग सिर की बात कर लिया कर तू, तेरे ते कई बार कह ली है, और तू क्या कान लाए खड़ी है? अपना काम कर ले ने। तो माँ, मैं तो काम मैं करूँ, पर घराले तै न्यू बोलना भी तो ठीक कोनी ना, जो करिया बोल का आई है। तू अपना काम कर, तन्ने उस बात का कोई मतलब कोनी, ठीक सै? ए छोरी, फालतू ना बोल, इन्ने घर ना बैठाओगी, बूढ़ी करेगी के इन्ने? हाँ, मेरा के घर कोनी यो? फिर बार त्योहार ना आया करैं, छोरी छाबरी की बात कोनी, ब्याह शादी में आ जा भाई, 5-4 साल में आ जा, न्यू थोड़ी जमा जड़ गाड़ के बैठ जा आड़े। देख ले माँ, इमा फालतू होगी। इसा है, छोरी बाबत के मन ही कह देगा, जितना हक छोरे का है ना, इतना ही छोरी का है। मन्ने तो दोनों बालक कितने प्यारे लाग गए। अरे पंचायतन, तू रहन दे, तू रहन दे, क्यों नाश करवाओ सै, मन्ने बेरा तेरी कौन सी चाल सै। ठीक सै, छोरी घर ना बैठा कर। कौन सी चाल सै? कौन सी चाल के? क्या कहना चाहो तू? ए, तो मेरे सिर पे ना चढ़ा कर। तू कहना क्या चाह रहा है? मैं कहना न्यू चाहूं, बटेऊ आओगा और इसने घाल लूंगा। तू चला जाइए बटेऊ के लत्ता ओढ़ के, मैं कोन जाऊं। तेरा रपट मारूं ना, तू मुझको देखी छोरी, फिर मेरे ब्याह थी के तू रपट मारे सै। मार के दिखा ना तू। ठीक सै। उन्हें आड़े दूं तो पूछूंगा, गलती किसकी सै? तन्ने तो तेरी तो गा दी, उस बटेऊ तै नहीं पूछूं मैं। बाबू, मान ली बात, गलती तो मेरी है, मान ले, पर मन्ने वो अच्छा कोन लगदा। ढंग के बटेऊ गेल ब्याह होए ना, मैं कूदती जाऊं, इब कती कोन जाऊं। ए बेटी, हाण हाण का टोह दियो ना, तो रोज लड़ाई माचै रै। ये 5-4 साल का किम्मी बात कोनी, बड्डा छोटा हो तो अच्छा ज्ञान सै उसनै और लड़ाई कोन माचै थारी। समझदार बटेऊ सै और छोटी मोटी लड़ाई हो जाए ना, उन बातां पर, गलतियां पर पर्दा घेर सकै सै वो। ओहो हो, घेर दिया होगा जब उसने, और सारी समझदारी बा दिखेगी। छोरी का मारे किसे, आन दे उसने, मैं बनाऊंगी गज उसने। तन्ने बेरा कोनी तेरी औलाद किसी सै। अरे, या उसने पीट दे या मार खा लेगी या। ओहो, तन्ने शर्म कोनी आंती रे? अपने ए बालक में कमी काढण लाग रहा तू। ए माँ, डट जा ना, के मेरे बाबू की बात का जवाब देण लाग रही है तू? तो किसी की गलती हो, उसकी तो बताऊं, गलती तो सै। हाँ तो ठीक सै बाबू, गलती सै, मान ली मेरी, पर मैं जाऊं कोनी उसके गेला। माँ, मेरी फ्रेंड का जन्मदिन है, मैं जाऊंगी उड़े, ठीक सै? और पाछे तै कोई घर में आओ ना, पां ना टेकण दिए। तू चिंता क्यों करी है बेटी, जा ना तू। आए, आराम होकर जाइए। मन्ने न्यू बता दे, दोबारा ब्याहूं तन्ने फिर? क्यों ब्याह दोबारा है? तू कह, मजाक कोनी है? मेरी बात सुन ले बाबू, एक बार तन्ने ब्याह कर दिया, मैं तो उस तै छक ली, कोनी आती के हाथ जोड़ू हूँ, मैं तो आड़े रहूंगी, आड़े काट लूंगी अपने दिन। म्हारी छाती फूक ले। रेखा, बेटे के पीहर में पार ना पड़ा करे। के बात भाभी, बोझ आ गई थी थारे ऊपर मैं? बोझ आली बात कोनी, गाम राम समाज ना बात बनान लाग जावे। मैं तो कमा के खा लूंगी, आड़े ते भी चली जाऊंगी, पर मैं सासरा कोनी जाऊं। फिर तू आड़े खा ले ना कमा के, आड़े के हो रहा बता? कोन जाऊं। जा। कोन जाऊं। बेटी, कोन जा। चिंता ना करे, चल तू अपना काम। जाए के काटन, हाँ, डग डग कर दी। हाँ, यो तो बेंडा है, तन्ने कहने की जरूरत नहीं है छोरी तई। अपना काम तै मतलब रख्या करे। इतना जोर इस बहू पर लगाओ, इतना जोर तेरी लेलड़ी में लगा ली ना, समझा दे, घर बस जाएगा। कोनी आया था सन्नी भाई मेरे पे, वो कुलदीप होगा, उसने ले जा गेल। अरे खेत में भेज राख्या मेरे चाचा ने यार उरे। हाँ, आणा तो मेरे भाई ने था यार, वो दारू पी के न पड़ गया। हाँ, ठीक सै। ठीक है भाई रे। हाँ, तो मेरी बात करवा दिए। चल ठीक है सन्नी भाई रे, फिर करूँ। मतलब मैं पागल हूँ? मैं इतनी देर की फोन मिलाऊं, तू वेटिंग में चाल रहा, तन्ने मेरे फोन नहीं दिखते? अरे तू तो सच्ची ए पागल है, उरे के हाथ तेरा ही है यार। फिर मिलण का टाइम धर के तन्ने तो फोन ठाया नहीं, मन्ने आणा पड़ा। गाम का माहौल अलग हो है यार, उरे किसी ने देख लिया तो 70 ढाल की बात बनावेंगे। फिर मैं तो चाहूँ 70 नहीं 100 ढाल की बात बनावे, ताकि तू मेरे ते जल्दी ते ब्याह कर ले। अरे जितने तन्ने शौक चढ़ रहे हैं ना ब्याह के, इतना बढ़िया माहौल नहीं है हमारे घर का। तू चाल के देखेगी ना, 2 दिन भी जी नहीं लागेगा तेरा। फिर माहौल तो सबके घर का ऐसा होया करे मुकेश। ना रे, म्हारा घर का किमे न्यारा ही है। इतना लंबा चौड़ा परिवार है म्हारा, और एक आदमी की दूसरा आदमी के लिए नहीं बनती। फिर कोई ना, जब मन्ने के कहना, मन्ने तो तेरे तो मतलब है ना। दिखण लाग रहा है वो तो, जदे उरा आके बैठी है तू। जे इतनी तावळ है ना तो तेरे घर क्यां तै बात कर और म्हारे घर ने भेज दे, मेरे चाचा तै बात कर लेंगे आके ने। मैं करूँ घर क्यां तै बात? मेरे घर क्यां तै बात तू करेगा? अच्छा रे, नू अच्छा लगेगा? मैं जाके के कहूँगा, मैं हूँ अपर्णा का बॉयफ्रेंड और मन्ने वा पसंद है, ब्याह कर दे आंटी मेरे गेल। नू होया करे? नू ए तो होगा मुकेश। हाँ, नू कोनी होया करे। तू पिटवाओगी उड़े तेरे घर क्यां पे भी, और मेरी माँ तो नू जिंदे जी मर जाएगी। नू करेगी, भाई देख ले, एक छोरा था, उसे ने ये माटी पिटवा दी म्हारी। माटी के पिटनी है, बहू तो आनी है आज ना तो काल। किसी और ते भी तो करवाओगे घर के, मेरे ते नहीं कर सकता? तो यार तरीका सिर करना फिर सारे काम है, तू भेज अपना घर क्यां ने। फिर तरीका सिर तू ए करवाओगा, मन्ने नहीं बेरा, तू ए बात करेगा अपने घर में भी और मेरे घर में भी। भाई फंसा के छोड़ दिया था हमने तो। चल तो फिर ठीक है, एक काम करूँ मैं। मैं सीधा जाके मेरी माँ तै बात करूँगा, ठीक है? और फिर मेरी माँ बात कर लेगी तेरी माँ तै। हाँ, या ठीक है। तो एक काम कर, उरे तै चाल तू, जै किसे ने देख ली ना, तो जो तेरी 100 ढाल की है ना, वे 1000 ढाल की बात बणी पावैंगी, और इसे इसे बात सुणन नै मिलेंगी मन्नै। फिर नू तो बता दे, कद करेगा घरां बात? यार देख, आज तो मैं बात करण तै रह्या, क्योंकि आज तो घर का माहौल बहुत घणा खराब है। मैं तो काम जाणा था, वो भी नहीं जा पाया मैं। के बात होगी घरां? घर की ना पूछे यार। बता ना। छोड़ ना यार, के पूछेगी? मेरा तो मूड खराब हो ही रहा है, तेरा भी करेगी। बता भी दे। चल आ जा तो सुन, मेरा भाई है ना, हाँ। वो दिक्कत खड़ी कर रहा है यार। वो के दिक्कत खड़ी कर रहा है? देख बाबू, जै मेरे तै गलती हो रही तो मैं हाथ जोड़ के माफी मांगू उससे। क्यां की माफी मांगे है? मन्नै तेरी शक्ल ही अच्छी नहीं लागती। क्यां खातर आया तू आड़ै? ना बेटी, नू नहीं बोल्या करते, आदमी है तेरा। देखो जी, घरां भी उड़ै मेरी माँ नै भी भद्दा बोल्या अर मन्नै भी। इसा है, इसी है तो तेरी माँ, अर इसा है तू। भद्दा बोलण का काम करोगे तो मेरी छोरी कौन सा प्रसाद बांटेगी तमने? अरे तू इस पर बटेऊ पै छो झाड़े है, तू तेरी लाडली नै समझा ले ना, आराम तै बोल ले, मिलके काम करे, सब नै सुथरा लागे। मैंने तेरे ते के कही थी, मेरे बालकां के पाछै लागण की जरूरत ना है, ना है इतने बल्ले मेरे लेण के। क्यों मारा इसने मेरी छोरी के? बेबे। अरे कौन मारे, नाटना यार। मन्नै नहीं ठा जी, रोटी की कही थी मेरी माँ ने, रोटी नी घाली इसने। अच्छा, दिमाग चल रहा मेरी छोरी का। बेबे, रहण दे ना, लड़ाई नहीं करया करते। ए, तू तो चुप है रे। किसने कही थी तेरे ते बीच में बोलण की? अरे फिर राह की तो कह सै, बात नै सुलझा करे, उलझा ना करे। अर माँ, वो भी देखिए, वे गलती मानण लाग रे, हाथ जोड़ण लाग रे। इब लेण खातर आए हैं तो घाल दे रेखा नै। तू ओढ़ ले का लत्ता, मैं कोन जाऊं। आए छोरी। भाभी है वा तेरी। हाँ तो भाभी है तै। ए भाई, इतनी ना बोल्या करे। हाँ तो ना जाऊं मैं, मैं नाटी थी ना, ना बुलाणा यो। क्यां खातर आया आड़ै? करड़े काम कर दिए भाई इसने तो। मेरी छोरी नाटै है तो क्यों पाछै लाग रहा है फेर? अर तेरे ते किसने कही है बड्डे बैठे हैं जी बीच में बोलने की? मैं बताऊं, ये तेरी छोरी नै और किते काढूंगा नहीं, ओड़ै भी पार कोनी गिरै। मैं किते ना काढूं, मैं किते ब्याह ना करवाऊं। ठीक सै। बाहर हो रही है क्या छोरी? ए बेटा। मैं छोरी किसे घर ना खटा के राखी बणो ना। मेरी खटावेगी। तू तेरे बाप को बैठ जा जाके ना। रखूंगी मैं तो अपनी ने। बस जी, रहण दो, आगी म्हारै समझ में। या घर कोन्या बसावै। हम तो तलाक कर ले लेंगे इस तै तो अच्छा। हम तो जी एक मौका देणा चाहां थे, हमनै तो उस मौके की गुंजाइश लगदी ए कोनी। ठीक सै, ना लगती तो अपना काम कर तू। तू कौन है मन्नै तलाक देणिया? मैं तलाक देऊं तेरे ती, लिकड़ जा आड़े तै, अर अपनी शक्ल ना दिखा दिए मन्नै जिंदगी में। हाय, इब भी मौका सै। मन्नै ना चाहिए तेरे मौके। ए, राख ले तेरे बाप की इज्जत, बढ़िया कहूँ सूं। तू चाल ना बाबू, अपना काम करे ने। क्यां तै लाग रहे छोरी के पाछे? नाटगी तो नाटेगी मेरी छोरी। या तेरी याद है और ये सारी ले तुम। हम चाल ला। चाल फेर। अच्छा जी, राम राम। और ये राम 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 बेटा। तू भी आया, राम राम देणी आयो। तू किसी माँ सै? इब शांति मिलगी। मिलगी। हाँ? कटी रहन दे, चाल गया। संजय। छोरी घर में बैठा है। अरे संजय। के बात ताऊ? अरे, अब न्यू क्यूकर, बालक सै यो? चुप, फालतू नहीं। क्या तो भाई? पैसे मांगू जाता है। फिर और बड़े आदमी का हाथ धरती हाण तो सोच्या करे, क्यूकर धरण लाग रहा तू? भाई। यो चश्मा जो लाग रहा है ना, हाँ। मेरे पीछे लाग रहा है। बेटा, बड्डा आदमी है, गला नहीं पकड़ा करते, आराम तै बात कर ले। जिसके धोरै पैसे हो ना, वो ए बड्डा होगा आज के दिन। अर नू मान, बातां तै काम चलाण लाग रहा हूँ, ना तो लठ तै घाट मैं बात नहीं करया करूँ। अरे छोरे, क्या बकवास करण लाग रहा है? एक 10,000 रुपये का ऊपर तो डोगा खोसण लाग रहा है और बोलण लाग रहा है बातें। तेरा दिमाग खराब हो रहा है ताई? 10,000 रुपये ली, 2.5 लाख रुपये लिए थे और ब्याज ला के 5.5 लाख रुपये हो रहे हैं। हाँ, तो फिर क्या हो गया, दे देंगे। ए बेटी, एक बार फोन मिला उसके धोरै। बेटा, लिए सैं तो पैसे देंगे, देख, किम बात कोन्या। कद सी? थोड़ा और टेम दे दे बेटा। ए बेटा। देने दे, कौन सा टेम आ लिया? ए बेटा, छोरा आ जा है, हम बतला ल्यां हां, और फिर जिसी भी बात होगी ना, तन्नै फोन करके बता देंगे, तू आ जाइए चाहे। बस बस कर ताई, ये डोंडरे करके ना दिखाओ मन्नै। 1 साल, 11 महीने, 24 दिन और 6 घंटे हो लिए पीसे दे। एक एक मिनट का हिसाब मेरे धोरै, हराम के कोनी मेरे। बेटा, आओ सै छोरा। आओ, आओ नेताजी। बाबूजी ना बने, बैठना तो रहण दे। कितना बात क्यूकर करना? अब, ओ भाई। ना। भाई रे। भाई, तेरे पीसे ले रहा है बेटा, दे। अरे? आराम तै, समझ में कोनी आवत रे। फोन क्यां तै कोन ठाता तन्नै मेरा रे? भाई। हैं? एक मिनट। मेरे ओ भाई, छोड़। के कॉलर पकड़न लाग रहे, कौन सा मतलब है? रुपये तो होंगे। मैं न्यू कहूँ हूँ। हाँ। उम्र की लिहाज कर रहा हूँ ताई। ना तो क्या करा रखी दिए। तेरी जबान ना चलदी ना, बहुत घणी आण वाली है। एक मिनट। अरे तू ही किते जोगा कोनी, निर्भाग है। तो कै रुपये इसके दे देंगे? और तू किते जोगा हो ना, कोई घर ना गला पकड़ लेके। इसकी क्या हिम्मत है? थप्पड़ मार देगा घर ना के। न्यू बता ना तू, इसने 1.5 लाख रुपया कही है और 2 साल में इतने हो गए। 2 रुपये सैकड़ा भी लाओगा तो के भाव होया? कितने रुपये होए तेरे? पर चुन्नी दुकान कोनी कर रहा मैं, चाय पत्ती कोनी बेचदा, फाइनेंस का काम है। फिर? हेलो, हेलो, मुकेश, ए बेटा, घरां आ जा इब्बे। कोई रुपये मांगणी आ रहा है और इसकी संजय की गुद्दी पकड़ राखी है। इब्बे आ जा कती। ठीक सै बेटा, आइए। बेटा, तेरा हाथ जोड़ूं सूं, थोड़ा टाइम दे दे। कितना टाइम दे दूं? भाई, साल 2 साल का तो दे दे। 2 साल में तू मर लेगा, कौन करेगा मेरा हिसाब? अरे मैं मर जाऊं, छोरा तो सै। ये पूरे पाड़ दिए इसने। अरे, तेरे रुपया खातर इसने और मार दे तू। मैं न्यू कहूँ ताई, ना तो। घणी देर होई तेरी बकवास करते, के मतलब है यो? इज्जत तै बात कर भाई। ओ, इज्जतदार है। हाँ। डट जा। तो कै रुपये तेरे दे देंगे, तगाजे तै दे देंगे, भड़क ना ले। अरे तू किते जोगा हो ना, म्हारी इज्जत खूब थी भाई, तन्नै मलियामेट कर दिया घर का। इब्बे भी इज्जत है, ठीक है, क्या की इज्जत है? घर का। घर ना के लोग सत्तर सुनाओ सै। यो घर का ही माणस है। रुपया का करया के है? कोई बिजनेस तो इन्नै करया कोनी। ए बेटी ने मूत पिया होगा और करड़ी गाय होंगी पीछे। यो थारा घर का हिसाब किताब फेर कर लियो, पहले मन्नै पीसे संभलवा दो। हरीश, ले भाई। दे भाई इसके पैसे। ये तेरे ब्याज है। ठीक। और मूल? भाई, उसका तो थोड़ा टाइम लगेगा, न्यू लगा ले 15-20 दिन रुक जा एक बार, करांगे बात और देवांगे भाई तेरे। सुण रे नंगड़, ये कुर्ते प्रेस मारे किम्मे कोनी होवे, कमा लिया कर किम्मे। हाँ तो ठीक है, पीसे सीख ले तेरा भाई तै। पीसे मिल गए तन्नै, गेट आउट। ब्याज मिला है। हरीश। गेट आउट बना दूंगा तेरा, गेट आउट। बात सुण जा यार, रुपये देण लाग रहे हाँ तेरे, ठीक सै? तो फिर गेट आउट का कौन सा मतलब हो था? तो फिर ये कौन सा मतलब है तेरा, गुद्दी पकड़न लाग रहा तू? कोई बात नहीं। नहीं, पीसे देण लाग रहे फिर भी भाई माँ। ए बेटा, कोई बात नहीं। आंटी बात करन लाग रहा। 15 दिन का टाइम दिया है ना। ठीक सै बेटा, ए बेटा, जा, कोई बात नहीं। निकल। गेटी पकड़न का कौन सा मतलब बना रखा है? फालतू नहीं ताई, उम्र का लिहाज करके छोड़ रखी है। अरे मेरे बेटा, ए मेरे बेटा। छोरा होंदा तो दो चार थप्पड़ भी मार देवे। रास्ता नाप ले। इस तरह क्या तेरे पी ले था यार तू? अरे वो थोड़ा गए टाइम में ले लिए थे मेरे। क्या तर ले ली थी, न्यू बता दे ना। आठ लाख री। अब पैसे तू ले, वो छोरा पर है। हाँ भाई, ये कौन सी कानून सै? मत लिया कर किसे पे बेटा तू, तू मेरा प्यारा बेटा है ना। इसकी धूप लिया और दाने घेर दे पाया पर, आरती तार ले इसकी। के करां तो भाई? तो माता ने लड़ाई झगड़ा डर लागे है ना, तो अपना न्यारे हो जाओ। सीर में रहवांगे और कोई आके ना बाहर तै मुँह आई बोलेगा, न्यू किसे पे ना सुनी जा भाई माँ। भाई सुनी तो किसे पे कोन्या जावे, पर मैं न्यू सोचूं थी, अक एक बार तू ब्याह जा है ना, तो एकड़वासी हुआ है, इब न्यू अच्छे भी ना लागते, लोग बेरा ना के के कहेंगे, आखिर तो साझे में थे, अर इब न्यारे होकर बैठ गए। अर बेटा, तेरा ब्याह है, सगाई है, घर परिवार न्यू रूस के बैठ जाओगा तो क्यूकर काम चलेगा? मैं किस किस ने मनाती हांडूंगी? बस इतना ही सब्र कर रही हूँ, इतना तेरा ब्याह ना हो जाता, फिर देख लेंगे जो किमे होगा। तो फिर माँ, तू ब्याह की इतनी टेंशन क्यों ले रही है? हो जाएगा भाई माँ, टाइम रहते सारे काम हो जाएंगे। अर माँ तन्नै बात बात पे धमका दे हैं, मुँह आई बोलण लाग रहे हैं। मजदूरां की तरियां भाई माँ तेरे पे काम करवावें हैं, घर ने के इज्जत बना राखी इनने तेरी। कोई बात ना बेटा, बिला बखत कौन सा, जो बीत जा वो ही बढ़िया। यो जब ब्याह हो जाएगा ना, तो डठोरे तो न्यारे हो जावांगे। अरे इब ठीक कोन्या बेटा, तेरी माँ ने गाल मिल लेंगी। बेशक तू न्यारा होकर देख ले, तू चाहवे है के मन्ने लोग गाल दें। जब इब तो टाइम काट दिया, तो आगे भी काट लेंगे। माँ, न्यू टाइम काटने की जरूरत ना है तन्ने। अच्छा, कोई नहीं। आ जा कोनी, मेरी बात सुन माँ, मैंने एक छोरी देख रखी है। अच्छा। हाँ, अर जब तू कहवे तो मैं उसने तेरे ते मिलवा भी दूँ। कोई बात ना, फिर की बात होगी, मिल लूंगी। तो मैं फिर देखिए तो चाचा चाची न्यू करें यो। अरे, मैं आप देख लूंगी। तू मन्नै मिलवा दे। ठीक सै? है, फिर तू चाचा तै बात कर लिए, उसके घर क्यां तै बात कर लिए। हाँ, कर लूंगी मैं। ठीक सै, आ जा। पहला कोनी बताई, इतनी हाण होगी खड़े नै। भाई, मैं सोचूं था बताण की, पर माहौल ए घर का ऐसा था, किस तरह मन्नै तो बताऊं? उलझा रहा था बातां में। आजा बेटी। यो सै घर बार म्हारा। आया के निगाह में? मेरे के निगाह में आणा था माँ, मेरी निगाह में तो आप आ गए, मुकेश आ गया, मन्नै और के चाहिए? ना बेटी, फिर भी बालक नै देखणा चाहिए। अगर जिस घर में बहू बण के आऊंगी, वो घर किसा है, उसकी माँ किसी है। तो देख ले माँ, पहले तो खुद की मेरे बात सै लाग रही थी, माँ तै बात कर ले नै, मेरे घर नै बात कर ले नै। अरे आज मन्नै इसतै कही ना माँ, जद न्यू बोली ना, मैं कोनी जांदी, मन्नै तो शर्म आवै है। ना बेटी, शर्माणा के है, बता। Our new तो होया ए करै छोरी के, अक मैं घर बार देख ल्यूं। ठीक हो गया, तू पहले आगी। मेरा भी जी करै था, मुकेश नै बताया पाछै तो मेरा तो ना डट्या गया। अर बेटी, मैं तो घणे दिन की कहूँ थी, अक बहू नै घरां ल्या, ल्या, मैं भी देख ल्यूंगी। तो माँ, इब तू न्यू बता, और दूसरी टेंशन बता तेरी के है? मेरी कोई टेंशन नहीं, न्यू बता, कै एक बालक सै, तेरी माँ बाप कै एक सो तम? हम दो भाण भाई हैं माँ, अर बापू नौकरी लाग रहा है अर माँ हाउसवाइफ है। चलो बढ़िया है, हम आप बात कर लेंगे। हाँ तो ठीक सै माँ, इब दुखी होने की कोई जरूरत ना है, अर ना किसी तै दबण की जरूरत है, अपना परिवार भी पूरा हो गया है इब। अच्छा, ब्याह हो लेण दे पहले, टोक लगवाओगा के? आजा बेटी, नीचे आजा। तो चाची और तै मिलवा दे माँ। आजा। माँ, दे दे ना पीसे। बेटा, कई बार कह ली तेरे तई, मेरे धोरै पीसे कोन्या। कै एक बार मांगेगा, कै बार नटवाओगा मन्नै? माँ। हाँ बेटी। लाग रहे तुम्हारे घेर में? आए के करूँ, बाड़ करूँ हूँ, देखे डांगर बड़का ना भीतर ते हांड गए। मेरी बात सुन। हाँ। तम तो न्यू कहो थे, मुकेश अपणे कमावैगा, अर आड़े रहोगा सबके में। फिर और कमावेगा और कित जागा चाल कने? ब्याह करेगा वो। हैं? छोरी ल्या रहा घर में। छोरी ल्या रहा घर में? हाँ। किसके घर में ल्या रहा है? अपने घर में, मेरी ताई धोरै। कित सै? उसकी इतनी हिम्मत क्यूकर होगी घर में, और किसने लिया है वो? तू उस बात नै छोड़ ना, तू इस बात पर ध्यान दे ना कि वो ब्याह करेगा और सबके में बटेगा। एक बात बता, अपनी जमीन तो सारी जा रही है, सबके में बेच खा गया यो, हैं? और इतना कर्जा रहा, और वा जमीन उसका ब्याह हो गया तो उनकै जागी। इसा है ना, तारा वागा बांस और ना बाजेगी बांसुरी, इसा काम करके दिखाऊंगी मैं तुमने, देखते जाओ तुम। के करेगी माँ इसा? बेटा, उसने रास्ते मत। मतलब? चलता कर देंगे। मारेगी? और के बेटा, तेरे बाबू के, उसके, तेरी ताई के, सब क्यां का तू खटके है। और मैं इसा काम क्यूकर होण दे सकूं हूँ? अक मेरे छोरे नै खटके देण दूं मैं? उनकी रांड काट कर ना देखता जा, सबके में मेरे छोरे का नाम। ठीक सै। फिर उन्हां फटकार दिए, कदे वो भी मुँह तै कबल काढ दे। डर जाए तू भी, लागी भाषण देणी बे। सही कहूँ हूँ माँ, काम का तो यो भी कोन्या। ठीक। आ जाओ इबे। चल। देख, इतनी बढ़िया बात बता दी तन्नै, और मन्नै सुन ली, और मन्नै राह भी बता दिया, फिर भी आजा, आजा, बखड़ा बखड़ा बोल रहा है बावली। आजा। बढ़िया बात लागै तन्नै यार। ये खूंटा पाड़ ले आज। मैं तो न्यू सोचा करती, इनमें कमी है, पर ये तो तीनों माँ बेटा पाप और बेईमानी के भरे पड़े हैं। मुकेश नै मारण की बात करण लाग रहे थे। इसा मैं होण कोनी दूँ। मुकेश का कुछ करें ये, इससे पहले मैं बता दूँ जाकर ना। कित चाली है? बेबे, या अपणा मुकेश की बहू है। मुकेश की बहू? हाँ। मैं ना ब्याही किसी बहू। मुकेश नै पसंद करी है, आज मिलण आई थी मेरे तै। अच्छा, ये मुकेश इतना बड्डा हो गया, अक वो आपा फैसले करण लाग गया ब्याह के, और बड्डे छोटे सब मार दिए उसने अपनी तरफ तै। ना बेबे, इसी कोई बात कोन्या, थारे तै ऊपर का होके कित जागा, और देख के आवांगे इसने भी। या तो बस मेरे तै मिलण आ गई थी। इब भी के कसर रहेगी? कर लियो माँ बेटा तम मैं। अर या देख, तू वैसे मुँह आली, तेरे आगे पाछे किमे सै ना सै, आण के खड़ी होगी तू। जात जमात के ना कोई ना लखानती, अक तेरे माँ बाप का किमे सै जात जमात, वे कितनों लखावेंगे। बस ए सुनीता, या तो बालक है, इस तै के सुणावै है? और फिर म्हारे भी पसंद है, इसके घर क्यां नै बेरा है इस बात का, करांगे ना आपां बात। इसे गिरे हुए खानदान की का न्यू बेरा सै, किस खानदान तै है? और इसी आज मुकेश देख लिया, तड़का को दूसरा छोरा दिख जाएगा, रुपया आळा पर डोरे डाल्या करें। अर रही दूसरी बात, या तो छोड़े छोड़े, कह रहा किस किस के धोरै होटलां में पड़ के। बस ए सुनीता। फालतू नहीं, जो कहूँ हूँ वा बात सुन ले ध्यान तै। इसी इसी घर बसाण की दिख्या करें। जा बेटा। अच्छा आंटी। अरे पापू, अच्छा, अच्छा, अपना रास्ता नाप ले। ओहो हो, शर्म तो को आई होगी ना। बेरा हाथ नहीं कौन कित की है। बस बेबे। पड़ी रहता है। बस बेबे, पर बड़न नहीं दूंगी, ध्यान रखिए इस नाड़े। आगी आड़े घर में मुंह ठा के। ताई, न्यू ना करे, सुथरी छोरी थी, कति मुकेश के इसकी जोट एक नंबर की लागे है। माँ के स्वभाव का तो तने बेरा ही है, थोड़ी कड़वी बोल्या करे। मेरी मुकेश ने पसंद करी है या। हाँ, तो बस मुकेश ने पसंद करी है तो इसे गेला ब्याह करवावांगे। तू रो क्यां तै, चुप हो जा, सुथरी है, मैं कहन लाग रही हूँ ना, है ना? और न्यू बता मेरे तै, मुकेश है कित, मने बात। हाँ। के बात होगी, फेर रोण लागी तू? वा अपणा कित गई? वो गई। गई। गई? वो माँ उल्टी सीधी बोल पड़ी, घणी ए सुणा दी उस ताईं। वो बेचारी मुंह लटका के न गई। तो ये कौन सी बात है भाई, माँ उल्टी सीधी बोल गई, ये तो बात सै के? मुकेश, और बात। आजा ताई, भीतर आजा। बेचारी तै के भूंडी भूंडी कही है, के सोचती होगी वो अपने मन में, अक किसा खानदान है। अरे किसे तै कोई न्यू क्यूकर कह सके है, जिसके घर में अपनी बेटी है, वा इसी बात कहे दूसरे ताईं। या तो भली थी। अपर्णा, के बात हो रही है? हैं? कित जाण लाग रही है? कुछ ना मुकेश, मने वार होवे थी, मैं इस मारे आ गई थी, मेरी फ्रेंड आवे थी लेण। अच्छा, तने वार होवे, तू पैदल पैदल चाल पड़ेगी, हैं? फिर वा मने आगे मिलेगी। तो आगे मिलेगी तो मन्ने बता और ना यार, मैं छोड़ आऊंगा तने। इब उरे नू बता, इस टाइम पे एकली जाण लाग रही, नू अच्छा लगेगा? कोई बात ना मुकेश, घर में सौ काम हो जाए, सारे आगे थे, फिर मका चाय पानी होगी, सब बैठोगे, बात करोगे, मैं आई थी मिलण मेरे बारे में, फिर मैं लिकड़ जाऊंगी मैं, कोई बात नहीं। अच्छा नू बता, मेरी चाची ने के कही है तेरे तै? चाची ने? कुछ भी ना मुकेश। क्यों झूठ बोलण लाग रही है यार? मेरी भाभी ने मेरे तै बताई है, न्यू कह थी बहुत कुछ कहा है तेरे तै। ना ना मुकेश, मेरे तै चाची के कह थी? कुछ ना कह थी, तो आजा, मैं छोड़ दूंगा, आजा। मुकेश, मैं चली जाऊंगी। चल बेटा। चाल तै, एक बात बता। सुना। न्यू क्यूकर मारेंगे उसने खाली हाथां? तो तू सहज बोल, भीतां का कान हो, कोई से क्या खुल जाएंगे। बोल तो मैं और सहज लूंगा, पर मेरी बात का जवाब तो दे दे। न्यू निहत्था क्यूकर मारूं उसने? निहत्था कित सै तू, दो पां रहे और दो हाथ रहे, बैठ के उसके ऊपर टेटुआ दाब दिया अच्छा करड़ा सा। और वो जो जाग गया तो और? कोई ना जागे, उसका मुंह मैं दाब दूंगी, क्यों चिंता करे तू? तू पां तम पकड़ लियो। पां पकड़ लेंगे, तू चिंता ना करे, पर बैठ कर ऊपर तो उठ। दाब बेटा, दाब दूं। उठ के जागा। बस कर, बस। भाई, कोनी क्यों मारा है? तो क्या ना टंडे ना उठ ले भाई हो? दाब ले रे बा, अच्छी तरह। हाँ, हाँ, हाँ। मुंह से जागा, मुंडी दाब दे। जेल की मार दो, जेल की। नू कोनी मरा यो। आर पार कर दो। चाकू लिया हो। दूं के चाकू लिया के? बैठा दो इसका। कट जाएगी रांद इसकी। अरे सुन्ने क्यों खड़े हो गए? के बात होगी? अरे, हाँ? आड़ा ना। के बात होगी? मार दियो? बाबू, वो वो कल के देखा बाबू। मारा कोनी थे। अरे, तू भी? हाँ? तू भी? अरे मेरी सासू की। हाँ? हाय। इसका दबा दे गला। इतना जहर। तकिए हैं, तरसे में खड़ा हूँ मैं, फिर भी यकीन नहीं हो रहा। संजय भाई, तन तो भाई मान्या करता मैं जमा, अर दिल तै अपणा मान्या करदा, तन्नै ठा ठा के ल्याया करदा मैं। अर तू मन्नै दुनिया तै ठाण पै लाग रह्या है। शर्म आणी चाहिए, दुनिया कर्जा तेरै, ब्याज यो भरै, के लेणा भाई इसनै? मैं न्यू सोच्या करदा। तन्नै मेरी इज्जत उड़ाई, इस छोरे नै इज्जत बचाई। तो मैं तो चाचा न्यू सोच्या करदा, दुराणी जिठाणी अपणा आप में लड़ी जाया करै हैं, ज्यादा कोनी बणदी मेरी माँ की और चाची की तो। बेटा, मन्नै लोभ आ गया था, our love new कह्या करै, बुरी बला है। मन्नै न्यू सोची, इसनै तो बेच खाया अर तन्नै रास्ते में तै हटा के, जो धरती तेरे नाम है, सारी इसकै आ जाएगी। अरे कम से कम मेरे कान्ही तो देख लेती पागल। हैं? अरे मेरा तो खसम भी कोन्या, मेरा तो यो एक का ही सहारा था। और जे इसकी जगह सच्ची यो होता तो मैं तो हो जाती अनाथ। मेरा माफ कर दे। तेरी माफी बेबे, मेरे तो देख काबिल सै कोन्या। बाकी ना तुमने अच्छा ना करया, मन्नै कोई कसर ना छोड़ी। इस घर में कोई जगह कोन्या, दोनों माँ बेटा तो कित्ते चले जाओ। थारे ती बताई किसनै है रे? मन्नै बताई है। और अरे मेरे तो जचै भी कोनी थी, या तो अच्छी बेटी सै, इसनै मुकेश बचा लिया। न्यू बोली बाबू, सांझ नै देख लिए बेशक चाहे, मारै नहीं तो। हाँ भाई। अरे, हाँ? चाचा, पर ये लड़ण का कोई फायदा कोन्या। मैं तो न्यू कहूँ, मैं मेरी माँ नै लेके लिकड़ जाऊँ और हम बाहर ही रह लेंगे। और बेटा, तू ना लिकड़ै, ये माँ बेटा लिकड़ेंगे। मन्नै इसी लुगाई की, इसे बेटा की जरूरत कोनी इस घर में। मेरी भाभी है ना, मेरी माँ का समान सै, और तू मेरा बेटा असली सै, तू रहेगा इस घर में, इन्हें कोनी राखूं। लिकड़ जाओ, लिकड़ जाओ। बाबू। माफ कर दे हमनै, घणी बड्डी गलती होगी म्हारे पै। अरे माणस मार दे और फिर वो हाथ जोड़ लेने को तो गलती होगी मेरे पै। मन्नै बेरा है, माफी के लायक कोन्या, पर एक गुनाह तो भगवान भी माफ कर दिया कर। मैं भगवान कोन्या, मैं तो इंसान सूं। के करूं तेरे तो माणस राख के नै। ना कहो चाचा, इनकै समझ में आणी होगी तो ये भी समझ जाएंगे, नहीं तो आपां तो एक परिवार है ना, परिवार तै बिछड़ के कड़ै जावांगे चाचा, न्यू बता। देख ले छोरे के संस्कार, हैं? अरे या रांड लुगाई मेरी भाभी, हैं? सिर पै बाप का साया कोन्या, और तेरा तो माँ भी, तेरा बाप भी, तन्नै यो नीच काम करा रहा तू। बाबू, एक बात कहना चाहूँ जो आज तक नहीं कह पाया। शुरू तै आज तक गलती मेरी माँ की है। न्यू कहा करें अक माँ बाप बालक नै बिगाड़्या करें, ये संभारा करें। मैं गलत काम करता रहा, करता रहा, मेरी माँ बढ़ावा देती रही। अर आज मेरे हाथां तै मेरे सगे भाई का ही खून हो जाता। तो संजय भाई, अपणा बराबर का हिस्सा था और बराबर की जमीन बांट आ रही थी। भाई, ना तो मन्नै जमीन चाहिए, ना मन्नै कोई हिस्सा चाहिए, अर ना मैं आज के बाद दारू पीऊँ, ना तो मैं अपनी शक्ल दिखाऊं। सुनो के, मेरा के रह जाएगा आपके बिना? ऐसा मत करै, कित्ते मत जावै। मैं न्यू कहूँ सुधर जा, जब तक कमावै नहीं गा ना, या जमीन के चाहे तू कितनी जमीन ले ले, सारी न्यू ए जावैगी। भाई, तेरे तै उम्र में बड्डा जरूर हूँ, पर संस्कार में तेरे तै घणा छोटा रह गया रे। नहीं ये भाई, एक बात बता, सुन, वो तो बात बराबर की रहगी ना। तू मन्नै मार दे तो इस घर में तो एक छोरा कम होणा था, और तू घर तै लिकड़ जाएगा तो भी एक, ये तो बात बराबर की रह जाएगी ना भाई। ये भी सुधर जाएगा ना, कुछ ना बिगड़ा। मेरा मुकेश मेरे धोरै है। अरे बेटा, मैं तो ममता में बह गई थी कती, अर मन्नै माफ कर दो, हाथ जोड़ के माफी मांगू। अर सब देखण आळां नै भी न्यू कहूँ, लालच बुरी बला है, इसा कोई भी गलत काम मत करियो जो मैं करण जा थी। एक बेटे नै पाण खातर दूसरे नै खोऊं थी मैं, यो भी मेरा बेटा है। तो इसी के साथ भाई, जय हरियाणा। जय हरियाणा।